राम राम, राम राम। एक काती री बात हुणाणी चाहूँ, थे ध्यान लगा सुणजो। गुणियो अन गुणकी दो बहन भाई हा, जको गुणियो अन गुणकी दो बहन भाई हा, जको गुणकी कह्यो, गुणिया भाई, आपे काती रो हिनोन करो और काती नावो। का गुणिये कह्यो, बाई, मैं हूँ तो मारे नाईजे कोनी, हूँ तो मारे मोठ मूंग खाऊं, ठंडो पाणी पीऊं, मैं हूँ तो मारे काती नाईजे कोनी, पाणी ठाडो घणो है के। का बाई यूं करते करते काती, गुणकी तो काती नाई, गुणिये मोठ मूंग खाधा, ठाडो पाणी पियो। का गुणियो अन गुणकी बाई काती रो महीनो पूरो होयो अन का दोई मर गया। मरिया अन का बाई गुणियो तो गयो तो गधे रे जमारो पायो, अन गुणकी गी राजा रे जमारे। गुणकी राजा रे जमारे गी परी, गुणियो गधे रे जमारो पा गयो। का गुणकी बाई राजा रे कंवरी जलमी, जलमी अन का बाई राजा रे घरे जलमी, जलमी अन का मोटी हुई, मोटी हुई अन का ब्याह रो कोई हावो निकाल्यो, हावो निकाल्यो अन का बाई आपस में तो बे बातों करे, गुणियो अन गुणकी। के गुणिया भाई, मैं तने कह्यो नी रे, तू काती ना के, थे कह्यो मैं नाईजे कोनी, हूँ तो राजा रे जमारे, राजा रे घरे जन्म लियो, थे राजा रे घरे जन्म लियो तो तू गधो बन गयो के, हमें कोई करनो के। तो मैं कह्यो नी रे गुणिया भाई, तू काती ना के। वे दोई आपस में बात करे। बात करते करते बाई गुणकी तो बाई मोटी हुई, राजा रे घरे जन्म लियो, राजा री कंवरी बन गई। का बाई राजा मोटी हुई ना आपरे कोई गुणकी रो हावो बीजो निकाल्यो के बाई हमके गुणकी मोटी होगी, इनो ब्याह करनो है। ब्याह करनो अन का बाई वो हावो निकाल्यो, ब्याह कर कराओ, रवाने कीनी ने, दत दिए, राजो, हाथी, घोड़ा, राजा रे घरे कोई कमी होवे कोनी, घणा ही घणा दिया। बाई का गुणकी ने बे रवाने कीनी, रथ ने रवाने कियो, अन का रथ तो हिरके ही नी। का के बात कोई है, राजा रे घरे अन धन री कोई कमी नी है, इतो राजा धन दीनो, तो ही के ओ रथ हिरके नी, अन गुणकी आ रवाने होई नी। कमी कोई है। तो बाई आड़े पाड़े पूछ्यो उन गुणकी ने, गुणकी थारे कोई कमी है, कोई नी है के? तो के अन धन री मारे कोई कमी नी है, मारे तो एक गुणिये नाव रो मारो भाई है, मैं बैसा, मैं काती नाई, जणो बिन हूँ राजा रे घरे जन्म लियो, बिन काती नाई कोनी, मूंग मोठ खाधा, ठंडो पाणी पियो, जणो बो गधे रो जमारो पाई गयो। इन वास्ते उन गधे ने भेळो रवाने करो, तो ही हूँ तो हालूं, नी तो हूँ जाऊँ कोई नी। का के बाई वो काई कोनी, लोरो जको पे महल रे नीचे बांध दे बैठो रहे ही हुआ। का बाई वो गुणिये ने महल रे रुत रे लारे बांध्यो, बांध धक धके बा गुणकी न हेंग न जोनिया बीजा न लारे बो गुणियो टुक टुक साले, साले न का बाई ठेठ गया, ठेठ गया न बदा बदून गुणकी ने मों ली, मों ली न बो लारे भले तो कहने तो मों ने जानवर ने कठे मों लो के महल रे नीचे कोई बांध दीनो, बांध्यो न का दोई बे आपस में बातों करे, बातों करे। मैं कह्यो नी रे गुणिया भाई, तू काती ना, ते काती नाई कोनी। हूँ तो राजा रे घरे जन्म लियो, राजा रे घरे आज जन्म लियो, कम बात थोड़ी है। तू गधे रे जमारो पा गयो के। हमें कोई करो के, तो यूं कर आपस में बातों करे दो बहन भाई। बातों करे न का कोई देराणी जेठाणी ही गुणकी रे, का उन देवर ने कह्यो, आ तो के कोई है, दुरेसारी है, कोई कोमणगारी है, वो भी जनावर हूँ बातों करे के। का देवर के, इयो तो हूँ मानूँ कोनी भाभी, आंखें हूँ हुणूँ, काना हूँ हुणूँ, आंखें हूँ देखूँ, जणो मानूँ, ई तो मानूँ कोनी। का दूसरो दिन होयो नी, का भले बा गुणकी बातों करे, के गुणिया भाई, पाणी पी, कई खाई भोजन बीजो, का करे वो भेंग, वो यूं बोले को इशारा करे, का बा इशारा करे, का भले ही, का उन देवर देख ली, देखी न का मोनी, मोनी न का बाई मोन परी न तो उन्ने कह्यो, बाई, ओ थारे कोई है, कोई नी है, मने हुणा, नी तो या तलवार हूँ थने मारूँ के। उन राजा रे कंवर कह्यो, नी तो थने हूँ मारूँ के। तो के लुगाई रो भेद तो लुगाई जाणे, लुगाई रो भेद कोई जाण नी सके। यूं कर कुण के न किनी बात, भेद तो के भेद नी बताए, हूँ तने मारूँ के। उन कह्यो, मैं के अगले बहन भाई आ, उन लुगाई गुणकी उन राजा रे कंवर ने भेद बतायो। तो मैं अगले बहन भाई आ, मैं काती नाई, इन काती नाई कोनी। ओ तो राजा रे घिरे गधे रो जन्म लियो, हूँ राजा री घिरे लड़की रो जन्म लियो, इन वास्ते काती रो मने फल मिलियो। इयो कर परो तो के हमें कोई करनो के, काती वो भेद पूछ लियो, तो के भगवान महाराज बाप जी, काती रो कोई फल मिले, कोई नी मिले, कोई बात हुवे। तो के काती रे महीने काती नावे, मोनखे रो जमारो मिले, नी नावे बने गधे रो जमारो मिले। यूं कर काती रो महीनो पूरो होयो, गुणकी उजमणो कियो, उजमणो कर कराऊ तो बाई खोले हंगार दिया, 500 ही कपड़ा दिया, 500 ही कपड़ा दे दराऊ काती महीने रो उजमणो कियो। ए भगवान महाराज बाप जी, उण गुणकी ने तूठाड़ा, हेंगो ने तूठजो, गुणिये ने तूठाड़ा, किने ही मती तूठजो।